बुद्धवंदना। इतिपिसो भगवान् सम्मा सम्बुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदो अनुत्तरो पुरुषधम्मसारथि सत्था देवमनुष्याणां बुद्धो भगवाति। बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। ये च बुद्धाय तीता च ये च बुद्धाय नागता पाचुपन्ना च ये बुद्धा अहं वन्दामि सर्वदा। नास्ति मे शरणं गह्यं बुद्धो मे शरणं वरन्। ये तेन सच वज्रेण होतु ते जयमङ्गलं। उत्तमङ्गेन वन्देऽहं पादपंशुवरोत्तमं। बुद्धेयो खलितो दोषो बुद्धो खमतु तं मम। यं किञ्चिरतनं लोके विद्यते विविधा पृथो रतनं बुद्धसमं नास्ति तस्मात् सोऽथि भवन्तु ते।